बहुत ज़्यादा बेसब्री से इंतजार रहिस संगवारी हो सब झन ला, ओ घड़ी भी आ। एग्जाम फाइनल रिजल्ट आ चुके हे। आखिरी में बताहूँ कि मोर कत्ता नंबर आ। भारत माता की जय, तिरंगे झंडे की जय, भगत सिंह की जय, राजगुरु की जय। महात्मा गांधी की जय। जवाहरलाल नेहरू की जय। जवाहरलाल नेहरू की जय। राष्ट्रगान शुरू कर। तिरंगे झंडे की जय। पंडित जवाहर। तो संगवारी हो, कुछ इस प्रकार से माहौल हे, ये देख सकते हो, सब बैठे बैठे हे। ये देखो, पूरा नागरिक गणमान्य हे। ओ देखो, ए अहू खड़े हे स्वतंत्रता दिवस में। ए नहा डरे हे ना वो? हाँ। ए प्रसाद बांटत आवत हे, देखो। त काकर काकर गली मोहल्ला में इसने झंडा फहराथे, बताओ। देखो प्रसाद। घड़ी करत हे ते संगवारी हो, प्रसाद मिल गे, ले खा। ए, हर राजकुमार तो आवे त कैसे प्रभात फेरी म नी आ हो रे? हैं? गे रहे हो रे? नी गे संगवारी, हमर गांव नी, सुबह बड़ झड़ी करत रहिसे बे, तिहां ल गे रहिसे, आ गे दे। तेन त रे बूंदी कहाँ हे? खा डरे। जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नवा व्लॉग में। कैसे हो आप मन हा? आशा करथो सब झन स्वस्थ मस्त कुशल मंगल हो। हमन भी बहुत अच्छा हवन संगवारी हो। तो आज हरे स्वतंत्रता दिवस, तो आप जम्मो झन ला स्वतंत्रता दिवस के गाड़ा गाड़ा बधाई हे। और बहुत ज़्यादा बेसब्री से इंतजार रहिस संगवारी हो सब झन ला, ओ घड़ी भी आ गे हेवे। एडीओ के एग्ज़ाम फाइनल रिजल्ट आ चुके हे, कल के जारी हो चुके हे संगवारी हो। मोला भी पता नहीं रहिस, एक झन भाई कमेंट करिस हे, ओकर कमेंट ले मैं लगा दूँ, तो आप मन देख लू, तब मोर पता चलिस हे और तुरंत जाके मैं चेक करे हूँ और देखे हूँ कतना का नंबर आहे तेला। तो संगवारी हो, आप मन वीडियो ला लास्ट तक देखू, आखिरी में बताहूँ कि मोर कतना नंबर आहे तेला और सिलेक्शन होए के का चांस हे, चांस हे कि नहीं हे, सिलेक्शन हो पाही कि नहीं हो पाही, सारा चीज़ मैं हा शेयर करहूँ। तो वीडियो ला लास्ट तक देखो, वीडियो में आते ही लाइक कर दू संगवारी हो और चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भूलहू। तो चलो वीडियो ला स्टार्ट करथन बिना बकबक करे। तो संगवारी हो, सबसे पहली तो सबो झन ल बधाई, एडीओ के रिजल्ट जारी हो गे हेवे और शायद एक लिस्ट अउ आ सकथे, काबर कि ओमे जो पीजीडीआरडी डिग्री जेकर मन के पास हे, ओकर बोनस नंबर ह नहीं जुड़े हेवे, तो बोनस नंबर जुड़ के ही तो शायद एक लिस्ट अउ आ सकथे। वो हमर मन पास तो नहीं है, मोर पास तो नहीं है पीजीडीआरडी डिग्री, तो मोर लिए फाइनल रिजल्ट हरे वही है। और प्रीवियस वीडियो में लगा दूँ, जो मोर प्रीवियस वीडियो रहिस हे, ओमन में बहुत सारा क्वेश्चन, क्वेश्चन नहीं, कमेंट आए रहिस हे, तो जेकर मैं हा व्लॉग के थ्रू रिप्लाई दूँ करके सोचे रहे हूँ, लेकिन मैं नहीं दे हूँ। मतलब उचित नहीं लगिस मोला कि बनाना चाहिए व्लॉग, काबर कि हर कोई के मानसिकता अलग-अलग रहिथे, हर कोई के सोचे समझे के शक्ति अलग-अलग होथे, और कमेंट में जो व्यक्त करथे इंसान अपन सोच समझ और जिस प्रकार से ओकर मानसिकता है वही चीज़ ला शेयर करथे कमेंट में लिख के। तो मोला लगिस कि अगर मैं भी वैसी अपन ओपिनियन बताहूँ, अपन मानसिकता बताहूँ, तो ओकर में मोर में का फर्क रह जाए करके मैं नहीं बना पा रहे हूँ, मतलब नहीं बना रहे हूँ, मोर इच्छा नहीं करिस कि वीडियो बनाऊँ ऐसे करके, तो मैं नहीं बना रहे हूँ संगवारी हो। लेकिन आज वो घड़ी आ गई है जब मैं हा कमेंट के रिप्लाई करहूँ। और बोलथे ना, कुछ कुछ सवाल के जवाब ना ही दो तो बेहतर है, समय ओकर जवाब दे देथे करके, तो बिल्कुल सही बात है। तो एडीओ के रिजल्ट जारी हो चुके हैं। अगर आप मन अभी तक के अपन एडीओ के रिजल्ट नहीं देखे हो, तो आप मन हा अपन प्रोफाइल में जाके देख सकते हो। मतलब बता देथों कैसे चेक करना है, अगर आप मन ला नहीं आत होही तो। तो सबसे पहले आप मन गूगल या क्रोम ओपन करके सीजी व्यापम सर्च करू। सबसे पहले सीजी व्यापम के ऑफिशियल वेबसाइट आ जाथे, ओमे क्लिक करू संगवारी हो। क्लिक करे के बाद ओमे बहुत सारे इंटरफेस खुलही, तो रजिस्ट्रेशन वाला में आप मन जहू, क्लिक करहू, और अपन नंबर, पासवर्ड और कैप्चा कोड दे रहिथे नीचे में, ओला एंटर करके लॉगिन कर लू। लॉगिन करहू ना तो आप मन के प्रोफाइल खुल जही। तो ओमे स्क्रॉल करहू तो नीचे में ऑल रिजल्ट करके दे रहिथे। तो ऑल रिजल्ट में क्लिक करहू ना तो अभी लेटेस्ट में एडीओ के ही एग्जाम मतलब रिजल्ट जारी होए कल ही, 14 तारीख के आए ओकर रिजल्ट हा। तो ओमे क्लिक करहू तो आप मन क्लिक करके देख सकते हो, प्रिंट रिजल्ट रथे, प्रिंट रिजल्ट करके ऑप्शन दे रथे, ओमे क्लिक करके आप मन अपन रिजल्ट देख सकते हो। लिस्ट में कतना देर ले नाम खोजहू, है ना, तो एकर से अच्छा यही है कि आप मन अपन रिजल्ट यहाँ से देख सकते हो। अभी बताहूँ तरीका से आप मन देख सकते हो संगवारी हो, अगर नहीं देखे हो तो। तो मैं तो देख चुके हूँ। मैं कले भाई कमेंट करिस ना एक झन, तो अरे कब से आगे करके, मतलब मैं एकदम डर गे रहे हूँ, मैं देखे नहीं, मोर पता नहीं है ऐसे करके, लेकिन कल ऐसे भी तो तुरंत देखे हूँ। और सेटिस्फाइंग लगिस हे, काबर कि कुछ कुछ गलती जो मैं करे हूँ, आप मन के साथ शेयर करहूँ, ताकि आगे आप मन भी जो भी कंपटीशन एग्जाम के लिए प्रिपरेशन करत हो, ओमे आप मन ये गलती मत दोहराओ जो गलती मैं करे हूँ। और रही बात पेपर के, तो पेपर तो हो चुके, रिजल्ट अभी जारी हो चुके, तो अब हमन एकर बारे में कुछ भी नहीं बोल सकन, ना कोई मांग नहीं कर सकन, और मांग करबो भी तो पूरा होही त नी होही, ओकर भी कोई आसार, कोई चांस कुछ भी नजर नहीं आथे। तो मेहनत हर कोई करथे संगवारी हो, लेकिन बोलथे ना, जेकर किस्मत में रही वही ला मिलही करके, बात बिल्कुल सही है। मेहनत हर कोई करत हे भाई, अउ काकरो मेहनत में कोई कसर नहीं है। अउ जे मेहनत करत हे, ओला पता है कि मेहनत के कदर का है, कतना मेहनत करत हे, कतना पानी में तेहा। लेकिन किस्मत भी बहुत बड़े चीज होथे संगवारी हो। अभी जो पेपर होइस हे, ओकर बाद में हाँ ये चीज ला बोलत हूँ कि किस्मत होना भी बहुत जरूरी है, तभे कोई चीज हा हासिल होथे। बोलथे ना, समय से पहले किस्मत से ज़्यादा कोई कुछ नहीं मिले करके, तो सही ही बोलथे। जो बड़े बुजुर्ग मन पहली अनुभव करे, वही चीज ला मुहावरा, लोकोक्ति अउ कहावत हाना के रूप में बताए गए संगवारी हो। तो कुछ इस टाइप के रिहिस हेबे। और एमे जो पैटर्न आए रिहिस हे, वो पैटर्न तो जे एडीओ के एग्जाम के पैटर्न होना रिहिस हे, उस पैटर्न के नहीं पूछे गए रिहिस हे। और मैं प्रीवियस जो मोर हे ना संगवारी हो वीडियो, ओमे बोले भी रहे हूँ कि 10 क्वेश्चन विलोपित होए के संभावना है कहिके, लेकिन मोर सोच से आगे हो गए, 12 क्वेश्चन विलोपित हे, आप मन देख सकते हो अभी। और वो टाइम में जो भी चीज एक्सपीरियंस करे रहे हूँ, ओला शेयर करे हूँ, लगभग लगभग हर संभावना मैं जता रहे हूँ, सही होहे संगवारी हो, जो जो चीज बोले रहे हूँ मैं हा। और मैं ज़्यादा दिन के तैयारी नहीं करे रहे हूँ, मैं ला भी आप मन के साथ शेयर करे हूँ, मैं 4-5 महीना ही तैयारी करे हूँ एडीओ के। और फिर भी से बोलथे ना, अनुभव से जो चीज मतलब सीखबे ना, वो सबसे बड़े सीख हरे। ते चाहे कोई दुनिया किताब, कहानी कुछ भी से सीखस, लेकिन जो ते खुद एक्सपीरियंस करबे ना, वही सीख सबसे बेस्ट हरे, वही पूरा लाइफ टाइम चलथे संगवारी हो। तो बहुत सारा मैं सीखे हूँ, बहुत सारा अनुभव होइस हे ए एडीओ के एग्जाम में। हालांकि मोला जीत नहीं मिलिस हे एग्जाम में, मतलब मोर सिलेक्शन नहीं हो पाए। मैं पहली भी बता रही हूँ, जब मैं मॉडल आंसर में काउंट कर रही हूँ, वो टाइम तो एकदम कम आइस मोर नंबर, लेकिन अभी जो फाइनल रिजल्ट जारी होए, ओमे बहुत इजाफा होए, मतलब मैं जितना काउंट कर रही हूँ मोर नंबर, ओकर से ज़्यादा ही नंबर आए बे। तो खुशी भी होइस हेबे। और गलती मोर ए रिहिस हे कि माइनस मार्किंग रिहिस हे, और होते हुए, मतलब जानते हुए भी मैं हा गलती करे हूँ कि इतना सारा मैं कैसे छोड़ूँ करके, वही तीर तिक्का लगाए वाला। तो ओमे भी बहुत सारा नंबर कटे हे मोर, माइनस होहे। शायद मैं वो गलती नहीं कर रहते हूँ तो ज़्यादा नंबर आ सकत रहिस हे, लेकिन अब बीत गे हे, वो चीज़ में पछतावा करके कुछ नहीं मिलने वाला संगवारी हो। बस सीख लेना है मन ला कि वो गलती दोबारा नहीं दोहराना है। तो यही चीज़ आप मन ला भी बताना चाहत हूँ, कभी भी आप मन हा कंपटीशन एग्जाम दे लेते हो, जेमे माइनस मार्किंग रहथे, तो बिल्कुल चांस मत ले करो, रिस्क मत ले करो। और लेवत भी हो ना तो चार-पांच ठन बस लेवो, ओकर से ज़्यादा बिल्कुल मत, जोश में होश मत खवाओ। मैं वैसी करे हूँ संगवारी हो, चलो एला भी करके मतलब लगा देथों, कैसे छोड़ूँ अतना कन करके। वैसे मैं पूरा क्वेश्चन अटेम्प्ट नहीं कर रही हूँ एडीओ के, लगभग 80 या 90 क्वेश्चन अटेम्प्ट कर रही हूँ, बाकी छोड़ दे रही हूँ मैं, हाँ, समझ नहीं आइस बहुत अकन तो। और बहुत अकन थोड़ा बहुत समझ आत भी रहिस हे, जो करेंट अफेयर्स वगैरह से रिलेटेड रहिस हे और जीके जीएस से रिलेटेड रहिस ना, ओमन ला थोड़ा कोशिश कर रही हूँ तीर तुक्का लगा के, काबर कि मैं हा ना चार सब्जेक्ट में मेन फोकस कर रही हूँ मैं, पंचायती राज, आजीविका, ग्रामीण विकास और हिंदी। तो ये चारों चीज़ के पकड़ मतलब मजबूत रहिस मोर। और जो करेंट अफेयर है, जीके जीएस है और इंडियन जीएस है, छत्तीसगढ़ जीएस है, ये मन ला उतना ज़्यादा मैं हा एहे नहीं दे रही हूँ संगवारी प्राथमिकता, काबर कि मन अपन आप में बहुत बड़े सब्जेक्ट हरे और मतलब समय नहीं रहिस पढ़े, कैसे बोल सकथों मैं। और जो चार सब्जेक्ट बताहूँ, वो चारों सब्जेक्ट मोला बहुत इंटरेस्टिंग लगथे, ओमे मोर पकड़ मजबूत है संगवारी हो, काबर कि मोला मतलब मोर फेवरेट सब्जेक्ट हरे मन ह। अब आप मन कहू कि ते तो बायोलॉजी वाले हरस, ते बायो लेके पढ़े हस, कैसे ते ह एमन ला इंटरेस्टिंग सब्जेक्ट बोलत हस, तोला आर्ट लेके पढ़ना रहिस, ये रही आप मन के क्वेश्चन, तो वहू ला बता देथों। जब मैं 10वीं पढ़त रहेंव ना, तो जो रिजल्ट आए रहिस हबे, तो मैं बायो में पहले से हमला प्रैक्टिकल रहा, तो प्रैक्टिकल मार्क्स और थ्योरी मिला के मतलब सबसे ज़्यादा नंबर आए रहिस बोल सकथों मोर 10वीं में, जो बाकी सब्जेक्ट है ओकर तुलना में। लेकिन वो टाइम मोर अतना सोचे समझे के शक्ति नहीं रहिस हे कि मैं प्रैक्टिकल मिला के मोर अतना नंबर आथे, जबकि मैं थ्योरी बस में भी डिस्टेंस आ रहिस मोर, सामाजिक विज्ञान, हिंदी, संस्कृत, ये सब सब्जेक्ट में, इंग्लिश, ये सब में डिस्टेंस आ रहिस संगवारी हो। गणित बस मतलब मोर डर के वजह से गणित में मैं कमज़ोर हूँ, काबर कि पता नहीं गणित से मोर अलग ही डर है भाई, एकदम फोबिया टाइप के। तो वही बस में कम आ रहिस मोर नंबर ह, बाकी सब में अच्छा खासा रही। तो मोर मानसिकता वो टाइम ये रहिस हे कि मैं बायो लूहूँ तो मैं मोला थ्योरी के कम पढ़े ल पड़ही और प्लस जो भी जो नंबर कवर हो जाही वो प्रैक्टिकल से हो जाही। तो प्रैक्टिकल और थ्योरी दोनों मिला के मोर अच्छा नंबर बनही, अच्छा परसेंट बनही। यही मानसिकता ला लेके मैं हा बायो ले हों संगवारी हो, और बायो भी मोर फेवरेट सब्जेक्ट है, मोर अच्छा लगथे बायो भी पढ़े में। तो ये भी कारण रहिस हे। और लेकिन पछतात हूँ मैं, आज मोला आर्ट्स लेके पढ़ना रहिस, आज मैं जगह नहीं रहतेंव, कहीं और रहतेंव, काबर कि आर्ट्स बहुत ही पसंद रहिस मोला, वो सब्जेक्ट ह बहुत अच्छा लगे मोला। और वही कारण रहिस हे कि मैं एडीओ के एग्जाम ला चुने हों संगवारी हो, काबर कि मैं गणित, मैथ्स, रीजनिंग नहीं रहिस हे, और जो भी सब्जेक्ट रहिस हे वो मोला अच्छा लगे। जीके जीएस में भी मैं बहुत ब्रिलियंट स्टूडेंट रहे हूँ। जब मैं स्कूल में पढ़ूँ तो बहुत सारा मोला जीके जीएस पता रहिस हे, लेकिन जैसे जैसे आगे बढ़त गए तो मोर फील्ड चेंज हो गए। तो ओकर बाद फिर बायो से रिलेटेड ही पढ़ना होइस हे बे, और ये जीके जीएस हो गए, सामाजिक विज्ञान जो अभी बताए हूँ मैं, आजीविका, इतिहास, ये सब चीज़ मन छूट गए। तो धीरे धीरे धूमिल हो जाथे संगवारी। कोई चीज़ ला ते रेगुलर बेस में करत रहिबे तेला कबे, वो करके छूट जा रहिथे, ओकर बाद फिर कोशिश करबे तेला कबे। लेकिन मैं हा उतना दिन छूट गए रहिस, ओकर बाद फिर से कोशिश करे हूँ तो एक प्लस पॉइंट ये रहिस कि वो चीज़ में मोर मतलब वो सब्जेक्ट मोर पकड़ मजबूत है, मोर इंटरेस्ट है, तेकर वजह से मैं ये चीज़ ला पढ़ पाए हूँ, फेस कर पाए हूँ। काबर कि इतना सारा आंकड़ा, इतना सारा मतलब हिस्ट्री वगैरह ये सब याद करे बिना, और पंचायती राज में तो इतना सारा धारा अधिनियम याद करे में आदमी के हालत खराब हो जाथे। तो मोला ये सब चीज़ में इंटरेस्ट है, ओकर वजह से मैं हा कर लेवें ये सब चीज़ ला। और मैं सच बता तो संगवारी, मैं प्रॉपर नोट्स बना के आज तक के नहीं पढ़े हूँ। मोर पोस्ट ग्रेजुएशन कंप्लीट हो चुके है और ना ही मैं पूरा सिलेबस कवर करे हूँ। मैं अपन ऑनेस्ट बतात हूँ ईमानदारी से कि कभी मैं अपन सिलेबस पूरा मतलब कोर्स कंप्लीट करे ही नहीं हूँ, ना कंप्लीट पढ़े भी नहीं हूँ, कभी एग्जाम दिला गई हूँ। तो एमे भी ऐसी रहिस हे कि मैं चार सब्जेक्ट बताहूँ, ओमे ही मोर मेन फोकस रहिस हे। तो जो इंडिया जीएस, छत्तीसगढ़ जीएस, ये सब मन रहिस ना, तो ओकर से रिलेटेड बहुत सारा मतलब जनरल नॉलेज टाइप के एकर पैटर्न ला करते रहिस हबे एडीओ के एग्जाम के। हालांकि एडीओ के एग्जाम के पैटर्न पूरा आंकड़ा, जो धारा, अधिनियम, ओकर से रिलेटेड रहना रहिस हबे, मतलब अंदर से पूछतिस वो चीज़ के बारे में, तब वो चीज़ में हमन हा अपन हुनर ला देखा पातेन, जो पढ़े रहेन ओला देखा पातेन। लेकिन यहाँ पे ऐसे हो गए तो जो नॉर्मल बेसिस में भी पढ़ाई करे या फिर अदर एग्जाम के तैयारी करत, ओमन भी एडीओ के एग्जाम दिला है, तो ओकर मन के नंबर है जो एडीओ के तुलना मतलब तैयारी करत है, ओकर तुलना में ज़्यादा आ गए हवे। तो यही कारण है कि पैटर्न में फेरबदल करे, तेकर वजह से होए संगवारी हो। लेकिन अब एमे हमन कुछ भी नहीं बोल सकन, ना कुछ करे के कुछ आसार है। करबो ते हमर समय वेस्ट है, काबर कि ना तो सरकार समझने वाला है, ना ही अपन कोई भी फैसला में बदलाव करने वाला है। तो तैयारी मतलब कोशिश यही रही कि अपन आप ला बेहतर बनाना है, अपन तैयारी ला बेहतर बनाना है, बस यही अपन हाथ में हवे संगवारी हो। तो मोर यही है विनती कि जो भी होगे ओला छोड़ो और मोर जैसे डीमोटिवेट बिल्कुल मत हो संगवारी हो। मैं एडीओ के एग्ज़ाम के बाद इतना डीमोटिवेट हो गए रही हूँ कि मैं अभी तक के कोई भी एग्ज़ाम के फॉर्म नहीं डाले हूँ। अभी आबकारी आरक्षक के होइस हे और खैर प्रयोगशाला परिचारक के तो पहली से फॉर्म डला गे रहिस हे। तो आबकारी आरक्षक के बहुत अच्छा आ रहिस कथे पेपर संगवारी हो, बहुत अच्छा रहिस कथे ओकर पैटर्न ह। तो मैं एडीओ के ही चक्कर में कि ओकर पैटर्न चेंज हो गए, बहुत व्यापम के हरे, मतलब डीमोटिवेट हो गए हूँ बोल सकत हूँ। मतलब जैसे सोचे रहिबे वो चीज़ वैसे हो नहीं पाए ना, तो जाहिर से बात है ह्यूमन नेचर में सब चीज़ शामिल है कि हो जाथे। तो वही हो गए रहिस, तो ओकर वजह से मैं सब चीज़ छोड़ दे रहे हूँ। लेकिन एक नया शुरुआत करे बर मोर मौका मिले हे संगवारी हो। और बोलथे ना, सही बात है, जब कोई चीज़ ह मन भी एकदम व्यथित है और पानी भी कोई जगह गंदा है ना, तो ओला शांत छोड़ देबे ना, तो ऑटोमेटिक वो चीज़ के रास्ता निकल जाथे। तो सेम वही होइस हेबे, मैं भी एकदम से ज़्यादा डिप्रेस्ड हो गए रहेंव, एकदम टेंशन हो गए रहिस कि का करूँ, काबर कि बहुत ज़्यादा उम्मीद रहिस संगवारी हो एडीओ के एग्जाम से। प्लस एक पोस्ट मोला बहुत ज़्यादा पसंद आ रहिस हे कि काबर कि ग्रामीण इलाका में ही रही अपन पोस्ट ह, और हमन गांव से बिलोंग करथन, तो हमन लिए बहुत बेस्ट है, काबर कि हमन ग्रामीण परिवेश में रही चुके हन, तो ये सब चीज़ के बारे में जो एकर ड्यूटी रहिस हे, वो सब चीज़ के बारे में अच्छे से आकलन कर सकथन अपन, मतलब अच्छे से समझ सकथन, समझा सकथन और अच्छा काम कर सकथन अपन गांव के लिए करके मैं ही ये पोस्ट ला चुने रहे हूँ और एकर तैयारी कर रहे हूँ। मैं अलग सब्जेक्ट होते, मतलब अलग सब्जेक्ट वाली हर हूँ, ओकर बावजूद मैं हा एकर तैयारी ला चुने रहे हूँ। और मोर साथ कुछ इस प्रकार से हो गए ना, मतलब पूरा पैटर्न वैटर्न चेंज करे वाला ये सब चीज़ हो गए, तो जाहिर से बात है कोई भी इंसान डिमोटिवेट हो जाही संगवारी हो। और जेमन कई साल से तैयारी करत रहिस हेबे, ओकर मन के लिए भी ये बहुत सुनहरा मौका रहिस हे, मतलब मौका रहिस हे, अवसर रहिस हे, ओकर मन के हाथ से भी यह मौका निकल गे हेबे। और ओमन ला कतना तकलीफ होत होही, ओला उही मन समझ सकथे संगवारी हो, काबर कि कोई चीज़ मेहनत कर रहे ना, तो वही समझ सकथे ओकर कीमत ला। बाकी लोगन तो सफलता ही देखना चाहथे, सफलता ही दिखथे सब ला, ओकर पीछे के मेहनत कोई नहीं दिखे। और सफल हो गए ना, उहिला ही पूछी इंसान ह कि सफल हो गए करके, लेकिन जो असफल हो गए ना, ओला इतना भी नहीं पूछे कि ते वो चीज़ बर कतना मेहनत कर रहे हस करके, अउ ओकर टांग खींच देथे कि ए ते ऐसे करत रहिस, वैसे करत रहिस हे। अउ मोला कही दिही ते तो वीडियो बनात हस त कहाँ तोर सिलेक्शन होही, ऐसे भी बोले ये है, वही मैं जानत हूँ, लेकिन मैं वीडियो बनात हूँ तो वो चीज़ ले मैं भी पूरा बंद कर दे रही हूँ। मोर वीडियो ह लगभग 2-3 महीना से नहीं आत रहिस हे, बहुत कमेंट करत रहिस हे जो मोर पुराना सब्सक्राइबर हे, ते मन कैसे वीडियो नहीं आथे, नहीं आथे करके। तो वो टाइम मोर साथ कुछ कोइंसिडेंस भी हो गए रहिस हे, जो नहीं होना रहिस हे। और प्लस ये एग्जाम के तैयारी भी रहिस हे बे, जेला मैं हा सही समय आही तो आप मन के साथ शेयर करूँ करके नहीं बता रही हूँ। तो कुछ इस टाइप के होइस संगवारी हो, लेकिन जो भी होइस अच्छा होइस हे। का होगे, मोला जीत नहीं मिलिस हे बे, जीत से बढ़ के मोला अनुभव मिलिस हे संगवारी हो। धीरे धीरे करके आप मन के सामने साझा करहूँ शॉर्ट वीडियो के माध्यम से, जो डे सीरीज वाला बनाथे ना, 30 डे चैलेंज या फिर 1 वीक चैलेंज, जैसे कुछ अपन एक्सपीरियंस शेयर करथे, वैसे टाइप के मैं हा अभी शॉर्ट बनाए के सोचत हूँ। मतलब दिमाग में, आप मन बताहू, कमेंट करहू, मोर बनाना चाहिए कि नहीं बनाना चाहिए, काबर कि उम्र के इस पड़ाव में मैं हा हाबो ना, वो पड़ाव बहुत ज़्यादा कठिन रथे संगवारी हो, बहुत ज़्यादा टेंशन फुल रथे, एकदम ज़्यादा स्ट्रेस, एंजाइटी बहुत ज़्यादा होथे समस्या। तो कहीं ना कहीं आप मन भी रिलेट कर पाहू, ओकर वजह से मैं चीज़ ला, अपन एक्सपीरियंस ला साझा करे के सोचत हवो। और मोर बात से आप मन ला राहत भी मिलही या फिर रिलेट कर पाहू तो थोड़ा खुशी भी होही कि चलो कोई तो हे जेकर से मोर जिंदगी रिलेट होवत हे, ऐसे करके तो सोचत हवो। और देखथन कतना आगे कर पाथों अपन प्रयास ला। तो रही बात एडीओ के नंबर के संगवारी हो, तो मोर 50 नंबर आवत हेबे एडीओ में, तो सिलेक्शन के तो कोई आसार नहीं है 50 नंबर में, लेकिन संतुष्ट हूँ मैं हा, संतुष्ट होल भी पड़ही, काबर कि गलती मोर ही रहिस हे, निगेटिव मार्किंग होते हुए भी मैं हा जोश में होश खोए वाला बात करे हूँ तो। और आगे देखथन कौन से एग्जाम के तैयारी करना है, का करना है। सामने में अभी का के एग्जाम आथे, अमीन पटवारी के है एक ठो एग्जाम व्यापम के थ्रू, और शिक्षक भर्ती अभी आहे, ऊँट के मुंह में जीरा, 5000 पोस्ट बस हे और 200 पोस्ट प्रयोगशाला सहायक, मतलब शिक्षक, सहायक शिक्षक के भर्ती के हे। तो मोर पास तो डीएड बीएड के डिग्री नहीं है अभी, तो देखथन आगे का प्लानिंग बनथे, कौन से एग्जाम बर, लेकिन बहुत आखिरी से आबकारी आरक्षक के फॉर्म डाल देना रिहिस करके मोला अच्छा रिहिस कथे ओकर क्वेश्चन मतलब पैटर्न ह, और छत्तीसगढ़ जीएस वगैरह भी के थोड़ा पढ़ाई हो गई रिहिस तो मोला मदद मिल जतिस। तो यही डिमोटिवेट हो गए रहेंव। तो आप मन से भी बिल्कुल हाथ जोड़ के निवेदन है, कभी डिमोटिवेट मत हो संगवारी हो, काबर के कोई भी चीज़ आखिरी नहीं होय। जीवन में हर चीज़ के लिए प्रयासरत रहना चाहिए और हमेशा पॉजिटिव रहना चाहिए हर कोई ला। और बस यही के साथ हमर वीडियो ला एंड करबो। नंबर भी बता चुके हूँ, सब चीज़ शेयर कर चुके हूँ आप मन के साथ, जो भी मैं एक्सपीरियंस करे हूँ एडीओ के एग्जाम के पीछे में ओला। तो उम्मीद करता हूँ आज के व्लॉग आप मन ला पसंद आइस होही। तो मिलबो नया व्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।